गरियाबंद जिला में प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के अंतर्गत रजनकटा से दीना गांव के बीच में सड़क काफी जर्जर हो चुके हे। इस संबंध में लगातार प्रशासन से भी शिकायत करे गे रहिस हे। दूसर कोति ग्रामीण सड़क योजना के अंतर्गत जउन ठेकेदार से काम कराए गे हे, ओमा भी 10 किलोमीटर 600 मीटर के वर्णन बोर्ड में करे गे हे, जेकर खर्च में 76,40,000 रुपए बताए गे हे, लेकिन वास्तव में यहाँ केवल 9 किलोमीटर 600 मीटर के ही पक्का सड़क बनाए गे हे और 1 किलोमीटर सीमेंट कंक्रीट रोड बनवाए के भी घोषणा करे गे रहिस हे, लेकिन वो सड़क के निर्माण अभी तक के नहीं होए हे, जबकि बस्ती में रहने वाला नागरिक मन बर वो सड़क काफी महत्वपूर्ण साबित होने वाला रहिस हे। संगे संग 5 साल तक के एखर मेंटेनेंस के भी काम ठेकेदार ला दे गे रहिस हे, लेकिन ग्राम सड़क बने के बाद भी गांव में अभी तक सड़क की स्थिति खराब हे। लोगन मन ला अवई जवई में काफी परेशानी के सामना करना पड़त हे। इस संबंध में स्थानीय ग्रामीण मन जनपद उपाध्यक्ष गौरव मिश्रा, कलेक्टर के संगे संग पंचायत के अधिकारी मन से भी शिकायत कर चुके हैं। इस संबंध में गौरव मिश्रा ह जानकारी दीन कि आगे उनकर नागरिक मन के समस्या के ज्ञापन के बाद प्रशासन डहार ले का कार्रवाई करे जाही। फिलहाल ग्रामीण मन के यही कहना है कि प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना में जउन सड़क के निर्माण के घोषणा करे गे हे, ओखर निर्माण जल्द से जल्द पूरा होना चाहिए, ताकि लोगन मन ला सुविधा के लाभ मिल सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।